साहित्य छगू समाजया न्हाय्कं खः धाःसा छगू सभ्यताया पहिचान नं खः। ज्वजलपा। नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः साहित्य झीगु गौरव स्वयाच्वनादीम्ह छितः लसकुस यानाच्वना, जि सिल्भिया। साहित्य झीगु गौरव ज्याझ्वः न्ह्याबलें छिसं थ्व इलय् नेपाल मण्डल टेलिभिजनपाखें स्वयादी फइ धाःसा ज्याझ्वःस विशेष यानाः नेपाल भाषाया साहित्य ख्यःयात कयाः झीसं दुवाला स्वयावयाच्वनागु जुल। थुगु वालय् खँ ल्हायेत्यनागु विषयवस्तु धइगु लोक साहित्य परिषदं थुगुसी करुणाकर सिरपाः हनेबहःम्ह साहित्यकार भाजु शान्तराज शाक्यजुयात लःल्हाःगु जुल। थौंया ज्याझ्वःस थुगु हे विषयवस्तुयात कयाः हनेबहःम्ह साहित्यकार भाजु शान्तराज शाक्यजुलिसे झीसं खँल्हाबल्हा यायेगु जुइ। शान्तराज दाइ, ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना, ज्वजलपा। नापं सिरपाः त्याकादीगु लसताय् भिन्तुना नं देछाना। जिगु नं सुभाय् दु। आः करुणाकर सिरपाः तसकं हे छगू हिसाबं नांजाःगु चर्चित सिरपाः खः। आः छिकपिन्सं विशेष यानाः लोक साहित्य ख्यलय् यानादीगु योगदानयात कयाः थुगुसी पति करुणाकर सिरपाः लःल्हात। सिरपाः फया कयादियाबलय् छितः चाहिँ गय् किसिमया अनुभव जुल, गथे ताल? थ्व सिरपाः कायेगु धइगु नं छगू गौरवया खँ नं खः ला। जिं चाहिँ नि थ्व सिरपालय् जिं अपाय्सकं ध्यान मबिया छु, जिं गुलि नं ज्या यानाच्वनागु दु ला। नेपाल भाषाय् जि संलग्न जुयाः वयागु धायेमाल धाःसा थथे याबलय् चाहिँ 40 वर्ष हे दयेधुंकल का। 40 वर्ष, 43 वर्ष चाहिँ नाघे जुइधुंकल, मखु ला। उबलय्निसें सक्रिय जुयाः वयाच्वनागु थःगु तालं, सक्रिय धइगु थःगु तालं जक हे, मखु ला। फिल्डय् खने दइ मखु, थःगु तालं चाहिँ नि इन्ट्रेस्ट कयाः वयाच्वनागु खः, 40 वर्ष मछि दयेधुंकल। तर जिं ग्वसां नं जितः नं सिरपाः छगू दःसा ज्यू धकाः जिं ग्वसां आश मयाना का। लोभ दु हे मदु का, मखु ला। आः च्वच्वं वनाः कैयौं च्वये धुन, सफू नं चाहिँ नि न्हय्गू सफू ला पिहां वये धुन। अले जिं च्वयागु पति पत्रिका पत्रिकात कटिङ तयातयागु बानी दु, मखु ला। व ल्याखं स्वइले हजारौं ले आर्टिकल जिं च्वये धुंकल का। दु, उ टाइमय् नं निसें दु का ला। इनापं निसें दु, व इनापय् मरुसां धर्मोदय चाहिँ नि लिपा सेकेन्ड टाइमय् पिहां वःगु धर्मोदय, अनं निसें दु का। हजारौं लेख नं जिं च्वये धुनागु दु। उलिमछि च्वःसां द चाहिँ नि सिरपाःया दाबी याये, द नं सुनां सुनां सिरपाः छगू ब्यूसा ज्यू धइगु, अय् लोभ जितः पटक्क हे मदु का ला। अले थ्व सिरपाः दुगु पति द सिरपाः बीगु धइगु खँ उखुन्हु घोषणा जुल। अले कारण फेसबुकय् वल। दीपक तुलाधर सरं जितः बधाई बियाः छगू फेसबुकय् नं च्वयातःगु। कमेन्ट ला यक्व हे वल, भिन्तुना नं यक्व हे वल। उलि भिन्तुना चाहिँ नि जितः वःगु मदुनि का, मखु ला। तर यक्व हे वल। उकी मध्ये छम्ह फेसबुक पासा हे धायेमाल ला, वय्कः ला म्हं नं मस्यूनि। शशि राजवंशी, म्हस्यू ला? शशि राजवंशी, वय्कः येँय् च्वंम्ह खः। वय्कः डाक्टर हे खनी का, पीएचडी डाक्टर, मखु ला। थौंकन्हय् वय्कः चाहिँ अमेरिकाय् खनी, जिं व अमेरिकाय् धकाः नं मस्यू का जि। थन नेपालय् दु ला धकाः च्वना, वइ पासा झीसं यलय् तुं छम्ह दु। वय्कः अन खँ जूबलय्, व अमेरिका ला खनी, अमेरिकाय् च्वनाः फेसबुकय् सनाच्वनी का धाः। वय्कलं चाहिँ नि छु धकाः कमेन्ट च्वयादिल धाःसा, झीसं ज्या यायेगु धइगु चाहिँ नि छुं लोभ यानाः, आश यानाः, लोभया आश मयासें वनीगु ज्या यायेगु खः, मखु ला। तर शान्तराजं नं गुगु पति चाहिँ नि ज्या यानाच्वंगु खः, व चाहिँ नि लोभ मकासे यानाच्वंगु खः। लोभ मकासे यानावन धकाः धाःसा सिरपाः धइगु थः ल्यूल्यू हे वइ धकाः वय्कलं कमेन्ट च्वयादीगु दु, सापय् मनय् थिल का व। बासय् खः हे खः खनीसा, हला। जिं चाहिँ नि सिरपाः द नं सिरपाः छगू दःसा ज्यू, द नं सुनां हंसा ज्यू, सुनानं अभिनन्दन याःसा ज्यू धकाः द चाहिँ नि अय् मतिइ मवः। तर मतिइ मवःसां नं जिं थःगु तालं सना वनाच्वना ला। जिगु ज्यायात ला मूल्यांकन जू खनी का धइथें नि मतिइ वल। आः थुके चाहिँ नि थ्व हे सिलसिलाय् थुसी चाहिँ नि करुणाकर सिरपाः नं चाहिँ नि जितः सम्मान हे याःगु जुल, तःधंगु हे खँ जुल। आः थ्वया थौंतिनि नं द चाहिँ नि थ्व हे बाखं ब्वनुबलय् झी महेन्द्र प्रधान, वय्कः मदयेधुंकल, झी यलय् च्वंम्ह। वय्कलं चाहिँ नि प्रधान सिरपाः धइगु छगू वय्कलं जमानाय् तयातःगु दु, पञ्चायत कालय् दक्व न्हापां यक्व यक्व दयेधुंकल व नं, मखु ला। आः वय्कःपिन्सं नं, का दाइया चाहिँ नि थ्व बाखं चाहिँ नि गजब हे खः, जिमिसं नं न्यनाच्वना, न्हिं न्हिं उ टाइम, लकडाउन टाइमय्, मखु ला। दाइ नं चाहिँ नि लानाच्वंगु थ्व सांगीतिक कार्यक्रम बांलाः, तसकं बांलाः धकाः। आः वय्कःपिन्सं नं चाहिँ थौंनिया का ठ्याक्कै दस हे दँ जुइ का। आः थ्वया चाहिँ नि लोक साहित्यया बारे कयाः वय्कःपिन्सं नं सम्मान यात, मखु ला। आः थ्वया न्हापा नं हानं 43, 16 ति दँ धकाः। हानं नेपाल भाषा परिषदं सञ्चालन यानाच्वंगु पति पुण्य हिरा सिरपाः धाःगु पति, मखु ला। अथे नं द चाहिँ नि सम्मान यात। सम्मान यात, थ्व स्वंगू ततःधंगु सिरपाः ला जिं काये धुन, द सम्मान जुइधुंकल, मखु ला। आः थ्व धमां छगू पति धुंकाः लिपा छगू धुंकाः लिपा वःगुलिं, थ्व जिगु थःगु हे चाहिँ नि योगदान खनाः थः हे चाहिँ नि खुसी का ला। आः खुसी धइगु मतलब चाहिँ नि उकिसनं हानं चाहिँ नि थ्व सिरपाः काये दु धइगु चाहिँ तसकं चाहिँ नि न्ह्याइपुगु पति खँ खनी का थ्व। आः थ्व सिरपाः काये धुन धाः, आः सुनानं मस्यूम्ह, आः थ्व इन्टरभ्यू चाहिँ नि काइ, मखु ला, उखे नं पत्रिकाय् च्वया हइ, न्युज च्वया हइ, चाहिँ नि गन गन ला, आः भचा ताहाकः जुइक च्वन च्वइ। आः थ्व लकडाउन टाइमय् जक जिं बाखं जक चाहिँ नि ब्वं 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 अमेरिकाय् च्वनाच्वंम्ह पति प्रवीण ताम्राकारपिं मखु ला, थ्व नेपाल भाषा टाइम्स नं वय्कःपिन्सं नं हप्ताय् छगू छगू कार्यक्रम चलाय् यानाच्वंगु नि। आः अन वय्कः अब अमेरिकां नं चाहिँ नि इन्टरभ्यू खः ला। जि थथे इन्टरभ्यूलय् जुइमाःम्ह त साप हे ममरुम्ह। थ्व खँ चाहिँ नि सिल्भियायात धायेमाली मखु जि। सिल्भिया न्हापा नं चाहिँ नि इमेज, उला इमेज मखु, KATH मखु ला। KATH इन्टरभ्यूलय् कायेत नं साप हे मेहनत याः खः, जि ममरु ममरु वइगु खः ला। अथे थथे इन्टरभ्यू बीत चाहिँ साप हे ममरुम्ह, अय्नं प्रवीणं इन्टरभ्यू काल। अले वया न्ह्यः चाहिँ नि झी थ्व काठमाडौं पोस्टय् नं जिं लकडाउनय् व बाखं ब्वनाच्वनाबलय् अकेम छम्ह स्तम्भकार मय्जु छु बज्राचार्य धाःम्ह, हँ? न्ह्याथाय् वंसां चाहिँ नि बाखं बाज्या, बाखं बाज्या, कथा बाज्या, कथा बाज्या धकाः भन्छ धकाः न्ह्यः धया। न्ह्याम्हसिनं नं कथा बाज्या, कथा बाज्या धया, थ्व कथा बाज्या धयाम्ह सु गय्म्ह धकाः सीकेमाल धकाः व इन्टरभ्यू छगू कायेमाल धकाः। फोनय् 2 घण्टा फोनय् चाहिँ नि खँ ल्हानाः वय्कलं चाहिँ नि छगू चाहिँ नि जिगु लेख तयार यानातःगु मखु ला। व काठमाडौं पोस्टय् इङ्ग्लिसय् पति। आः व देश विदेशय् वंबलय् जि देश विदेशय् नं थ्यन जुल शान्तराज मखु ला। ओके, थ्व सिरपाः कायेगु धइगु चाहिँ नि स्वयेबलय् चिधंगु थें च्वं। तर थुकिं चाहिँ नि तःधंगु योगदान यानाच्वंगु दु खनी का ला। ओके, जिगु लागि थ्व चाहिँ नि तसकं न्ह्याइपुसे च्वंगु पति हे खः, न्हू अनुभव हे खः। थथे अनुभव धइगु काचाक्क मनूतय्सं अनुभव याये दइपति मखु खनी का। छिं धयागु कथं 43 दइपति गुलिं नं छिं बियादीगु योगदान चाहिँ मूल्यांकन जू थें चाहिँ ताल। मूल्यांकन जू हे खत नि, मखु ला। अथे चाहिँ नि गुलिखे झी पासापिं हे दु। सिरपाः थःत मब्यू धकाः चाहिँ नि गुलिखे चाहिँ नि चित्त दुःख जूपिं नं दु ला। तर चाहिँ नि थय्‌योलि जिं आशा हे मयाना। आशा हे मयाःसां नं चाहिँ नि थथे थुकथं तमारं छगू धुंकाः मेगु, छगू धुंकाः मेगु चाहिँ नि थुकथं सिरपाः वयाच्वंगु धइगु न्ह्याइपुसे च्वंगु खँ जुल मखु ला। सिरपाः जक हे मखु, अझ छेँ छेँके वयाः चाहिँ नि व बाखं ब्वनाच्वंगु टाइमय्, लकडाउन टाइमय् दां ब्यू वल का। खला, जितः छकः नापलाः वल, छितः म्हमस्यू, छकः झी छकः म्हसीके माल, म्हसीके माल। आः जिं उत वय्‌कःयात म्हस्यू, तर वय्‌कलं जितः म्हमस्यू धाल, छेँ गन थन फलाना, फलाना, फलाना थासय्। का जि छकः चाहिँ नि आः वय् यलय् च्वंम्ह खः, मखु ला, छकः झी छकः म्हसीके माल धकाः वय्‌कलं, ज्यू का जि फलाना थासय् च्वनाच्वने धकाः धया। छेँय् वयाः वय्‌कलं खामय् तयाः द्वलंद्वः दां बियावन का। आः वय्‌कः सु धकाः धाये, मोती शान्ति शाक्य, प्रेम शान्तिया किं ला। न्हाचः तिनि वय्‌कलं नं फोन यानाः बधाई बियाहःगु मखु ला। अथे मनूतय्‌सं थुकथं थुकथं चाहिँ नि छेँ थ्यंके वयाः चाहिँ नि सिरपाः वय्‌कःया ल्हातय् मदुसां नं वय्‌कः गुगु दां ब्यू, व नं ला सिरपाः खः, तःधंगु सिरपाः नि, मखु ला। अकिं चाहिँ नि झीसं चाहिँ नि छुं ज्या याना वनाच्वन धकाः धाःसा सिरपाः धइगु टाइम टाइमय् चाहिँ नि झी ल्यूल्यू वइ खनी का। आः सिल्भियापिं ला झीसं याना लिपुपिं खः, मखु ला। आः ज्या याना वनीगु खः, कर्म याना वनीगु खः, छन्हु न छन्हु चाहिँ नि झीत उलि हे सम्मान प्राप्त जुइ थें चाहिँ नि झीत शंका मदु। आः दाइनं नकतिनि बाखं ब्वनीगु पति खँ ल्हानादिल ला, कोरोना इलय् ला छिं ला बाखं ला तसकं ब्यब्य जुइक ब्वनादीगु खः। व छकः नं छुं लुमंकादी ला, छाय्‌कि आः छितः थ्व गु लोक साहित्य परिषदं ब्यूगु पति करुणाकर सिरपाः, विशेष यानाः लोक साहित्य ख्यलय् बाखं ब्वनादीगु झ्वलय् छिं बियादीगु योगदानयात कयाः नं वय्‌कःपिन्सं सिरपाः बियादीगु जुल। थ्व कोरोना इलय् चाहिँ बाखं ब्वनीगु चाहिँ बिचाः चाहिँ गुकथं वल, गय् यानाः छिं चाहिँ बाखं ब्वनाच्वनादिया, बाखं ल्ययेबलय् चाहिँ गय् यानाः ल्ययादी, व छकः छुं धयादी ला? अब कोरोना टाइम धाल ला, छेँय् पिहां वने ज्यू मखु। न्हापा झीसं चाहिँ नि सिल्भियाजिं नं स्यू हे जुइ मखु ला। 46 सालय् आन्दोलन जुइबलय् चाहिँ नि कर्फ्यू तल, छेँनं पिहां वने मज्यू, व ला स्यू ला। मखु ला, छेँनं पिहां वने मज्यू, व टाइमय् नं छेँय् हे कुंकाच्वनेमाःगु का, हला। आः वयां लिपा चाहिँ नि थ्व चाहिँ नि लकडाउन प्राकृतिक रूपं झीत चाहिँ थ्व चाहिँ नि कर्फ्यू तः थें तुं जूबलय् ला, उबलय् नं थाकुल थथे आः चाहिँ नि। उबलय् चाहिँ नि कर्फ्यू तःसां निन्हु स्वन्हु तक तइ, अप्वः तये नं फइ मखु, सरकारं तइ मखु, मखु ला, अन्तर्राष्ट्रिय स्तरय् बेइज्जत जुइ, देशया व्यवस्था जुइ धकाः। अय्‌धाकाः निन्हु स्वन्हु प्यन्हु जक तइगु खः। आः थथे ला चाहिँ नि उलिमछि चाहिँ नि लानं लात च्वनेमाःबलय् ला साप हे थाकुल नि। आः व झीसं चाहिँ नि छेँय् च्वनाच्वनाबलय् थौंकन्हय् चाहिँ नि थथे प्रदूषण चाहिँ नि ध्वनि प्रदूषण यानाः क्वः हाःगु नं ताये मरु, चखुंचा हाःगु नं ताये मरु, मखु ला। अले लिपा चाहिँ नि व लकडाउन टाइमय् सुनसान जुलय् हुँ कुन चखुंचा हालाच्वंसां ताये दु, हला। थ्व जिं चाहिँ फेसबुकय् च्वयेबलय् छिसं नं थुके का हाइलाइट याना च्वःगु दु फेसबुकय्, हला। व टाइमय् चखुंचा हुँ कुन हाःगु नं थन च्वना ताये दु का, यो नकसां सुनसान, मखु ला। अयो टाइमय् गुलि थ्व म्हाइपुसे च्वंकाच्वने माल, आः छकः थ्व चाहिँ नि ध्वंचुलय् च्वःगु बाखं थें नेवाःतय् अयो बुला बाखं त दु। अयो छकः ब्वना चाहिँ नि झीसं चाहिँ नि फेसबुकय् तःसा मनूतय्‌त यइ ला धकाः जिं चाहिँ नि फेसबुकय् व चाहिँ नि ब्वना तयागु बाखं। तर बाखं व नं मनूतय्‌त ला साप हे यल खनी वल। न्यन, थौं जुल, कन्हय् जुल, कंस जुल, धमाधम हे न्यनीपिं दु। अले भ्युज नं यक्व वया वल का। मखु ला, भ्युज नं दु, स्वयापिं नं पुरा जुल। अन सेयर याइपिं नं दयावन का। हला? जिगु उ टाइमय् जि फेसबुकय् पासापिं चाहिँ नि 1600 का। 1600 जक दु। छुं दिन चाहिँ हप्ता 15 दिन भित्र ला जिगु चाहिँ 5000 हे थ्यन। फ्रेन्ड रिक्वेस्ट थ्व नकसां फ्रेन्ड रिक्वेस्ट ह्वारर ह्वारर वइगु का, वइगु वइगु का। व चाहिँ प्रोग्राम न्यना, बाखं न्यना, व नं व नं सेयर यात, सेयर याःबलय् ला झन् उठाय् उठाय् थ्यन। अले दक्वसिनं व न्हापा चाहिँ नि 1300, 1400 जुयाच्वंपति चाहिँ फ्रेन्ड रिक्वेस्ट छकलं का 5000 का। 5000 गुलि मनूतय् चाहिँ नि फ्रेन्ड रिक्वेस्ट वइ, आ वय्‌कःपिन्त 5000 छां नं एक्सेप्ट बिया मजिल। ल, एक्सेप्ट हे याये मखन। आः नं अय् दु, हजारौं जवान जिगु चाहिँ नि पेन्डिङय् लानाच्वंगु दु फ्रेन्ड रिक्वेस्टत। अले व चाहिँ नि थ्व फेसबुकय् चाहिँ नि छगू नं चाहिँ नि 5000 थ्यन धाये, वं बिस्तार बिस्तार छम्ह निम्ह छम्ह निम्ह लिकया यंकाच्वन खनी का। खः खला। हप्ता दिनय् दुई हप्ताय् निम्ह स्वम्ह निम्ह स्वम्ह मर्या वनाच्वनी, वं लिकया यंकाच्वनी का व। अले अयो खालि जूथाय् हानं अले न्हून्हूपिं वइपिं गुपिं वइ खः चाहिँ नि इमित चाहिँ नि असिं यायेपट्टि जो स्वीकार धाःसा लकडाउनय् चाहिँ छु याये छु याये जूबलय् चाहिँ बाखं ब्वने धकाः चाहिँ छिं बिचाः यानादिया। बाखं ब्वने धकाः अले थुत अयो नक्सां चाहिँ नि मनूतय्सं यक्व न्यन मखला। सुथय् चाहिँ नि खोले याये खतं चाहिँ नि मोबाइलय् थ्व नक्सां आवाज वइकी। कमेन्ट वयाच्वनी, कमेन्ट वयाच्वनी, थथे, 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 अयो, बहनी चाहिँ नि द्यंतय्काः तक हे फोन वइ बाबु। फोन हे वइ गुलिं गुलिं ला। गुलिं चाहिँ नि सुथय् चाहिँ नि भचा लिबात ला, बाखं मवःनि धकाः फोन यानाः हइगु। अले छम्ह ला सुथय् 7:30 जि प्रोग्राम, व, फेसबुकय् पोस्ट यायेत कम्प्युटरय् च्वनाच्वनागु खः। फोन वल थेक भना स्वया। आ, ब्रह्मपति बाज्या का ला। आ, वय्कलं नं चाहिँ नि बांलाक फोन सनसम्म खइ मइ मखु मोबाइलय् ला। न्हिनय् बाखं न्यनेत थुपति ति धकाः त स्यनातःगु जि काय्पिन्सं छय्पिन्सं। अले व जिगु नां तुयुगुलिं ला मेसेन्जरय् चाहिँ नि फोटो नं वल। जि लानाच्वन मला। अले झी छु धकाः धाःबलय् जि फलानाम्ह, आ, छपिं चाहिँ नि बाखं कनीम्ह थें च्वं खः ला, ला खः धकाः। अले नां न्यनागु का। नां न्यनाबलय् वय्कः धाःगु छु नां ला, ल्वःमन डंगोल धाःम्ह थें। झी छेँ गन ले धकाः धया, जि थन चाहिँ नि टोखाय्। जि न्हिं न्हिं च्यातुनेत चाहिँ नि छपिं बाखं चाहिँ नि न्यना च्यातुने हो, आ थौं चाहिँ नि बाखं च्यातुनेत चाहिँ नि बाखं मवःनि, थौं बाखं मरु ला धइगु किसिमं नि, स्वयाः न्हाय्पनय् चाचाय् निचाः दुम्ह पति जू। अय् बुरापिं नं दु का। अले मचापिं, ल्यासेपिं, ल्याय्म्हचापिं, आपिं चाहिँ नि नेवाः भाय् मसः। तत थु चाहिँ बांलाक थूपिं जुल नि, थौंकन्हय्‌पिं मस्त अय् नि। अले इमिसं नं चाहिँ नि मेसेन्जरय् च्वया हइका, छिगु बाखं चाहिँ नि जिमि न्हापा निनिं कनी थ्व नि बाखं। जिमि अजिं कनी, जिमि तःबानं कनी। थ्व जि आः नेवाः भाय् जिं चाहिँ नि ल्हाये मसः, दक्वं थू छिगु बाखं चाहिँ नि जिं न्हिं न्हिं न्यनाच्वना बाखं बांलाः धकाः। गुलिं इंग्लिशं कमेन्ट च्वया हइपिं, गुलिं खय्‌भासं च्वया हइपिं, नेवाः भासं च्वइ मखु का इपिं। मचा ल्यासे, मचा ल्याय्म्हचात ला स्कुलय्‌पिं। अय्‌पिं दु का। आ, अय् नक्सां चाहिँ नि मनूतय् न्यं दुबलय् ला आ थुइत कन्टिन्यू याये माल धकाः जिं चाहिँ नि, आ, जिके उ टाइमय् करुणाकर वैद्यया छगू जिके सफू दु का। नेपाःया पुलांगु बाखं धाःगु पति। उ चाहिँ नि 24 सालय् पिकयातःगु। वा? आ, जिके उ धुंकाः लिपा मेगु नं दु खः, तर मदयाच्वन धुंकल खनी का। व म्ह्याय्‌पिं चाहिँ नि नकन नकन तःधि जुया वःबलय् इमिसं न्यने धुंकल, जि गन गन किताब तल का इमिसं मला, मला। अले जिके वया छगू दु, वया छगू फिथि च्वंका, अके नं 20 पु, 21 पु दु का बाखं। अले किताब ला मन्त, हानं चाहिँ नि न्याः वनेत चाहिँ नि, आ, लकडाउन जुल, गनं न्याः थाय् नं दइ मखु। अले नात दाइथाय् च्वंपन्ति पवन, पवन धाःम्ह नात दाइपिन्चा। मखु ला, अब उइत फोन याना, पवन, व थन यलय् च्वंपति व, झीथाय् यलय् तुं। अन कं। अले उइत का जितः थथे थथे बाखंत माः, छन्थाय् सफू दु ला, सफू ला मरु का। अले वं चाहिँ नि आशा सफू कुथि वनाः मेगु चाहिँ नि करुणाकर वैद्यया चाहिँ नि जम्मा चाहिँ न्हय्‌गू सफू पिहां वयाच्वंगु दु। उले उलिमध्ये दकलय् न्हापांपति चाहिँ नि नेपाःया पुलां बाखं धाःगु छगू जिके दु। अले मेपति देश देशावरया बाखं धाःपति देश विदेशया चाहिँ नि लोककथा व नं दु का। आ, थुपिं निगू जिके दु, अले मेपति चाहिँ नि न्यागू चाहिँ नि मरु। अले व पवनं चाहिँ नि आशा सफू कुथि वनाः अकेया फोटोकपी कयाः किताब छगू छगू ठ्याक ठ्याक किताब हे दय्‌काः, कभरय् तयाः किताब दय्‌काः ठ्याक ठ्याक यानाः चाहिँ नि, आ, जितः बियाहल का। बियाबलय् चाहिँ नि, आ, व न्यागू नं ब्वने दत, मखु ला। याबलय् व जम्मा न्हय्‌गू चाहिँ नि करुणाकर वैद्यया सफुती चाहिँ नि, 156 पु, 54 पु बाखं दु का। व जिं दक्व हे ब्वने धुन। उ टाइमय् ब्वने धुन का, बाखं ला गाः वये मखु। अले नि, न्हिं छपु गुबलें ला निपु हे तये। अले लिपा जुं जुं चाहिँ नि, आ, थ्व झी नरेशवीर शाक्यया ई ल्वहंया, वय्‌कलं मस्तय् बाखं धकाः चिचिधंगु चिधंगु पिकातःगु दु का। छगू सफुती चाहिँ नि 40 पु 50 पु, 40 पु 50 पु बाखं दु। अले व नं जितः छ्वयाहल का। नरेशवीर दाइ नं, नरेशवीर नं। अले व नं ब्वना, अले व जक मखु, अले जिं मेमेगु नं चाहिँ नि बाखंत च्वने स्वया, खय्‌भाय्‌या बाखंत थःम्हं नेवाः भासं ट्रान्सलेट यानाः नं ब्वना का। अझ जिके चाहिँ नि अले उखुन्हु झी थन पाटन ढोका नापं तुं च्वंगु किताब पसलय् वनाः छु छु बाखं दु धकाः स्वःवने। करुणाकर वैद्यया चाहिँ नि जिके नं न्हापा 24 सालय् छगू चाहिँ नि वय्‌कलं पिकयातःगु पति रत्न पुस्तक भण्डारं पिकयातःगु वय्‌कःया कलेक्सन, नेपाली दन्त्य कथा संग्रह धाःगु दु का। जिके आःतकं दनि का व, उ टाइमय् जिं न्यनातयागु मखु ला। तर अके च्वंगु छपु निपु बाखं जिं ट्रान्सलेट यानाः चाहिँ नि नेपाल भासं ब्वने धुन, मेगु ब्वनेगु बाकी अझ हे दनि। अले अन किताब पसलय् वनाः स्वयाः नं वय्‌कःया जिं अन मेगु चाहिँ नि स्वंगू सफू जिं लुइका हया का। नेपाली भासं, छगू त विश्वका प्रख्यात लोककथाहरू खण्ड 1 धाःगु पति, अले छगू चाहिँ नि, नेपालका लोककथाहरू धाःगु यो पति जम्मा याबलय् वय्‌कःया स्वंगू चाहिँ नि खय्‌भाय्‌या सफू जिके दनि। उ ट्रान्सलेट यानाः चाहिँ नि धमाधम जिं चाहिँ नि आः चाहिँ नि तयेत अझ गाः नि मखु ला। ओके, थुकथं चाहिँ नि करुणाकर वैद्यया नेपाल भासं दक्व हे ब्वने धुन। आः चाहिँ नि नेपाली जिं ट्रान्सलेट यानाः वय्‌कःया लोक बाखंत व तयेत्यनागु दु। वय्‌कः चाहिँ नि उ टाइमय् 22 सालय् लोक बाखं जक कलेक्सन यानातःगु मखु, वय्‌कलं विश्वका उत्कृष्ट कथाहरू धकाः चाहिँ नि ततःधंपिं हो, मोपासा, टाल्स्टाय, मखु ला, थ्वय्‌क थ्वय्‌कपिनिगु चाहिँ बांबांलाःगु नांजाःपति तां बाखं चाहिँ ट्रान्सलेट यानातःगु दु का खय्‌भासं। उ टाइमय् 24 सालय् व नं रत्न पुस्तक भण्डार, व रत्न पुस्तक भण्डारं पिकातःगु थें च्वं मला व नं। अके नं जिं ग्वःपुंछि बाखं चाहिँ ट्रान्सलेट यानाः नेवाः भासं ब्वने धुन का छु। वय्‌कः चाहिँ उ टाइमय् दु मला। अले वय्‌कःया सफूया खँ ल्हायेबलय् उखुन्हु सिरपाःया कार्यक्रमय् वय्‌कःया काय्‌नं धाल, नेपाल विक्रम सम्वतय् धाःबलय् 14 सालय्, 14 सालय् वय्‌कलं चाहिँ नि म्ह्याय्‌या नामय् बौया पौ धइगु किताब छगू पिकातःगु दु का। थ्व चाहिँ नि नेपाल भाषां ट्रान्सलेट यानाः थ्व म्ह्याय्‌या नामय् बौया पौ धाःगुपति चाहिँ नि जवाहरलाल नेहरुं चाहिँ नि वइ म्ह्याय् इन्दिरा गान्धीयात चाहिँ नि च्वयातःगु चिठी दु का व। उ टाइमय् चाहिँ नि जवाहरलाल नेहरुयात चाहिँ नि अन इमिगु ब्रिटिश सरकारं कुनातल। मखु ला, आः उइ म्ह्याय्‌म्हपति चाहिँ नि इन्दिरा गान्धी मचा ल्यासे, आखः ब्वनीगु टाइम जुइ धुंकल। आः थः बौम्हपति चाहिँ नि जेलय्, आः पण्डित कवलय् जुयाच्वंम्ह, ब्वनातःम्ह नं खः त, मखु ला। आः म्ह्याय् चाहिँ नि छेँय्, थः जेलय्। उ टाइमय् आः चाहिँ नि थ्व म्ह्याय्‌यात छुं स्यनेमाः, सय्‌केमाः, थुइकेमाः धइगु किसिमं चाहिँ नि जवाहरलाल नेहरुं म्ह्याय्‌म्हय्‌सित थ्व चाहिँ नि ब्रह्माण्ड धइगु छु, थ्व ब्रह्माण्डय् पृथ्वी गुकथं दत, सूर्य गय् दत, थ्व ब्रह्माण्डय् च्वंगु पृथ्वीलय् चाहिँ नि दकलय् न्हापां चाहिँ नि थ्व लः धइगु चाहिँ नि गुकथं दयावल। थ्व फुक्क खँ तयाः चाहिँ व चाहिँ करुणाकर दाइनं म्ह्याय्‌म्हय्‌सित छगू छगू च्याप्टर, छगू छगू च्याप्टर यानाः चिठी च्वयातःगु का। वया चिठीत चाहिँ नि लिपा चाहिँ नि कलेक्सन यानातःगुपति का किताब हो ला। अले व चाहिँ नि उ टाइमय् जिमिसं स्कुलय् ब्वनेमाः का, नेहरुज लेटर का, अखे त। अले वया किताबत चाहिँ नि झी चाहिँ नि करुणाकर वैद्यं म्ह्याय्‌या नामय् बौया पौ धकाः नेपाल भाषां पिकातःगु बांलाः, भाय् बांलाः, मखु ला। अके गुलें जिके सफू आः तकं दनि। उ नं चाहिँ नि ब्वनाः चाहिँ नि जिं फेसबुकय्, युट्युबय् तये धइगु जिके बिचार दु। बांलाः व छु, मनूतय्‌त सीके बहःजू। आः थ्व पृथ्वीलय् लः दये धुंकल, लः दये धुंकाः दकलय् न्हापां छु जीव वः थन? अमीबा धाःम्हपति वल, लखय् नं च्वनीम्ह, मखु ला, लिपा चाहिँ पृथ्वीलय् जमिनय् नं च्वनीम्ह। थथे किसिमं दकलय् चाहिँ नि व जुजु धइम्ह गय् यानाः वल, द्यः धइम्ह गय् जुयाः सृष्टि जूगु खः थ्व। द्यः धइम्ह चाहिँ मनू चाहिँ नि ग्यानाः वा वइबलय् ग्याइगु थुकिं मनूत। उ टाइमय् इपिं मनूत, जंगली मनूत फय् वइ, तसकं फय् वइ, इपिं ग्याइगु, ग्याःबलय् थ्व छु जू, छु जू, गय् जू रे ला, इमिगु ग्यानाः चाहिँ नि इमिगु मनय् थ्व द्यः धाःम्ह जुइ, थ्व द्यवं याः जुइ रे, मखु ला। शान्तराजजु, आः छिं नकतिनि नं धयादिल, गुलि नं बाखं ब्वनादिल, तसकं बय्बय् जुल, छगू हिसाबं सामाजिक सञ्जालय् ला छगू तरंग हे वल छिं बाखं ब्वनादी धुंकाः, मखु ला। आः बाखं ब्वनीबलय् चाहिँ छु खँय् बिचाः यायेमाः, शैली चाहिँ गथे खः ले? छिं चाहिँ गुकथं बाखं ब्वनादी? थ्व शैली चाहिँ नि थ्व गड गिफ्ट धायेगु छगू नं चलन दु ला, झी गड गिफ्ट। न्हापा न्हापा चाहिँ नि थ्व रामकृष्ण ढकाल, अय्‌म्ह छुं हे ब्वना मतःम्ह, छुं हे मस्यूम्ह पति मनू नं नारायण गोपालया म्ये हालीबलय्, मखु ला, थ्व ला नारायण गोपालया डुप्लिकेट, नारायण गोपालया दोस्रो पुस्ता धइगु किसिमं चाहिँ जुल नि। तर वं चाहिँ नि म्ये हाले सय्‌कातःम्ह नं मखु, तालिम कयातःम्ह नं मखु, वइ मां बौपिं नं छुं अय् दुपिं पति मखु नि, संस्कार नं दुगु पति मखु। तर वं चाहिँ नि नारायण गोपालया म्ये अभ्यास चाहिँ हाले फु धइगु छु धाःसा, व गड गिफ्ट धाइ का वइत। मखु ला, धाइ न्यना का। रामकृष्णके गुगु म्ये हालेगु खुबी दु खः, थ्व चाहिँ नि गड गिफ्ट खः, थ्व चाहिँ द्यवं बियातःगु खः धकाः धाइ व, मखु ला। अले आः जितः नं थ्व नं जिं थ्व बाखं ब्वनीबलय् व नं छं दक्वसिनं धाइ, ओहो, छं बाखं ब्वनी बांलाः, बाखं बांलाः का, जिमिसं छाय् थथे चाहिँ नि कोरोना टाइमय् न्ह्याबलें चाहिँ नि थथे न्यनाच्वनी धकाः धाइ, मखु ला। जि गजब या का। जिगु बाखं चाहिँ नि सकसिनं नं बांलाइ, थ्व गय् बांलाः धाइ, छु जुयाः बांलाः, गुकथं बांलाः, मखु ला। छेँय् च्वयाः, छेँय् वयेबलय् छेँय् च्वंम्हय्‌सिके न्यने। सकसिनं नं जिगु बाखं बांलाः धाइ, जिं ब्वनी बांलाः धाइ, छु जू, छु दु रा? छुं नं मस्यू इमिसं। आः म्ह्याय्‌के मतिनिके न्यंसां नं, इमिसं नं मस्यू। आः न्हिं नापं च्वनाच्वंम्ह, खँ ल्हानाच्वनीम्ह पति व मस्यू खनी का। मखु ला। आः जिं वया कथं तुं जिं बाखं ब्वना तुं। आः जिं अके चाहिँ नि अनिर्माण फय्‌के छकः नं न्यना का, व अनिर्माण नं सगरमाथाय् न्वइम्ह पति जुल। अनिर्माण का द जिं छथे थथे रेडियो प्रोग्राम थें तुं चलाय् यानाच्वना, सिया सिया छं न्यनाच्वंगु दु हे दु। द स्यनाब्यु, गुकथं न्वयेमाः, गुकथं याये, रेकर्ड यायेमाः, छु यायेमाः। आः जिं हे दाइत सय्‌का काः वयेमाः थें च्वं, आः दाइनं जिके न्यनाच्वं धाल का। मखु ला। गुकथं चाहिँ नि द्यः हे मस्यू का, तर थ्व नं जिके छगू गड गिफ्ट कथं वयाच्वंगु खनी का थ्व। अयो बांलाक जिं थथे यानाः चाहिँ नि न्वयेमाः धइगु नं द सुनां धाःगु नं मरु, जिं गनं चाहिँ नि युट्युबय् चाहिँ नि स्वयागु नं मरु, गनं कोर्स बुक ब्वनागु नं मरु, मखु ला। अले थ्व गय् जुया थ्व धकाः द जन गजब चायागु का। अले छु मतिइ वल, हँ? अले बुरातय्‌सं, बुरापिन्सं छु धाइ, जि समकालीन व जि स्वयाः नं थकालिपिं बुरापिन्सं। इमिसं नं कमेन्ट च्वया हइगु। थ्व ला बिना काय्‌चा गीतमालाय् च्वंम्ह पति अमिन सानी लसी वः का थ्व। शान्तराजं नं अमिन सानी खनी का। नि। अयो किसिमं कमेन्ट च्वया हइपिं दु का थ्व बुरापिं का ला। उ टाइमय् चाहिँ नि सिलिबेपिन्सं ला चाहिँ नि बिनाके गीत मस्वः, मन्यं उ टाइमय् जमाना यो नि, 1970, 75, उ टाइमय् पिं मला। व बिनाके गीतमाला धइगु रेडियो सिलोनं प्रसारण जुइ, बुधबार बुधबार नि हप्ताय् छकः 8 बजे निसें 1 घण्टाया प्रोग्राम का। अके अमीन साहनी चलाय् प्रोग्राम का। व अमीन साहनीया प्रस्तुति थथे नक्सां आकर्षक कि गयो नक्सां निन्दा न्यात न्ह्याइ स्वं का। मखु ला। अले द व पश्मिना छन छन अमीन साहनी थें च्वं का, थथे थथे बांलाः ए धकाः धाःबलय् द नं झस्स मनाः खः, ए अमीन साहनीत बांलाः धाःपति व नं जितः नं बांलाः नि अमीन साहनी धयो। वं न्वंबलय् द नं यः। न्यनाच्वने थें च्वं, गुलि हिसि दु वं न्वं यो बांलाः धइथें नि। द मतियेगु ल। अले लिपा रेडियो नेपालय् नं छम्ह दु का। आःतकं दु नि, व शिक्षा नाकला सियासिउ, रमेश खरेल, रमेश खरेल खः ला? रमेश खरेल, खरेल, रमेश खरेल खः ला? रमेश आः नं दु नि। वय्कःया नं चाहिँ रेडियो नेपालय् उ टाइमय् बहनी बहनी 9 बजेनिसें विज्ञापन सेवा धइगु कार्यक्रम चलाइगु दु का। 11 बजे तक। खला। अले अके वय्कःया चाहिँ प्रस्तुति नं सापय् बांलाः, न्यनाच्वने थें च्वं। हाकेत ला म्ये जक हाके खः, मेगु छुं नं मखु के। म्ये हाके, वय्कलं थ्व आः थ्व म्ये न्यनादिसँ, व म्ये न्यनादिसँ, थ्वं च्वयातःगु, वं च्वयातःगु धाइ। अले उ टाइमय् फरमाइस वइगु दु, फरमाइस वइपिं नं नां ब्वनी उलि जक का। मेगु विज्ञापन जक। अय्सां वय्कःया प्रोग्रामय् न्यनाच्वने, व सः बांलाः का, सापय् बांलाः, उलि हे बांलाः। छिं धयादीगु कथं छिके नं गड गिफ्ट हे दु। वय्कःपिन्के नं थ्व चाहिँ नि, मखु ला, किरण खरेल का, रमेश खरेल धाल मखु, किरण खरेल, किरण खरेल का, किरण खरेल। वय्कःपिन्सं नं तालिम कयातःगु नं मखु, वय्कःपिन्के नं गु दु हे दु, पर प्राकृतिक रूपं वःपति का। आः थ्व जिं छुं ब्वनीगुलिं नं थुका जिके प्राकृतिक रूपं वःपति खनी का थ्व। जिं थथे यानाः न्ववायेमाः, थुकथं ब्वनेमाः, थन्थाय् थथे दीमाः, थन्थाय् थथे जोरं बियाः न्ववायेमाः धयो जिके छुं हे मस्यू जिं। जिं ब्वनीबलय् ए सर्र ए वनीगु छाय् थःगु भाषां जुल होला। अले ब्वनीगु चाहिँ सर्र वं उ किसिमं जक ब्वनीगु, जिके छुं चाहिँ नि जिं तालिम कयातःगु नं मखु, गय् यानाः न्ववायेमाः धयो नं मखु। अले आः छिं नकतिनि नं धयादिल, आः छिं ला बाखं ब्वनादीबलय् लोक साहित्यपति नं बाखं ब्वनादिल, आधुनिक नं ब्वनादिल। तर मनूतय् न्यनीपिनि रुचि चाहिँ यक्व लोक साहित्य दु कि आधुनिक हे? आः थ्व जिं लोक साहित्य चाहिँ नि ब्वना मखु ला। आः ब्वनीबलय् आः न्ह्याबलें लोक साहित्य ब्वनाच्वनेत बाखं मगाये धुंकल का द छु मखु ला। आः मखु मदये धुंकल। आः मदये धुंकल आः जाने जितः ब्वनीगु नं बानी जुल। वं नं वं नं बांलाः धकाः धाइबलय् चाहिँ कार्यक्रम नं बी नं मास्ति याःच्वन, प्रस्तुति नं पोस्ट नं याये मास्ति यात। अले आधुनिक बाखंत झीके नेपाल भाषाया चाहिँ नि बाखंत नेवाः भाय्‌या पुलां पुलां गय् गय् चाहिँ नि झी पूर्ण पथिकया जुल, मखु ला। थथे थथे पूर्णदास श्रेष्ठपिनि जुल, चित्तधरया जुल, प्रेमबहादुर कसाःपिनि, वय्कःपिनि बाखं ब्वनातःगु। तर थथे आधुनिक साहित्य चाहिँ नि मनूतय्त उलि आकर्षण मयाः का। थुके मयाः। थ्व उलि मनूतय्सं मन्यं का थ्व। तर लोक बाखं चाहिँ आः तःसां नं व मनूतय्त यः का व। लोक बाखं नं आकर्षण याः। अले जिं थ्व गुपति करुणाकरया चाहिँ नि थ्व लोक बाखं ब्वनाच्वनागु दा। मनूतय्सं उलिमछि यय्कूगु, उलिमछि चाहिँ नि सेयर याइगु खनाः जितः मतिइ वः। झीसं धयाच्वना, नेवाः भाय्‌या सफू स्वइपिं मन्त, नेवाः भाषां च्वइपिं मन्त, नेवाः भाय् ल्हाइपिं मन्त, मखु ला? ब्वनीपिं मरु, दकलय् मदयावने धुंकल, कन्हय् ला झी भविष्य मरु धइगु किसिमं झीसं चाहिँ नि गुनासो यानाच्वना। तर जिं ब्वनीगु बाखं, नेवाः भाषां ब्वनीगु बाखं ला उलिमछि मनूतय्सं न्यं। उलिमछिनं चाहिँ तारिफ याना हः धायेबलय् ला थ्व ला नेवाःतय् चाहिँ यःनिगु जुल नि। त झीपिं गन थाय् लाक चुके जुयाः चाहिँ नेवाःतय् म्हुतुइ म्हुतुइ, नेवाःतय् छेँय् छेँय् चाहिँ झीगु भाय् मथ्यंगु थ्व। मखु ला। इमिगु ल्हातय् मथ्यंगुलिं, इमिगु समाजय् मथ्यंगुलिं चाहिँ झीगु भाय् चाहिँ थ्व लोप जुयावंगु थें, म्हलाःगु थें जुयावनाच्वन नि। थ्व गन थाय् छु कमजोर जुयाच्वंगु धइगु द मतिइ वइगु थ्व। मखु ला। आः मनूतय्सं जिं ब्वनाच्वनागु बाखं उलि तक न्यं धकाः धाःसा आः नं न्यं, मन्यं मखु, न्हापा स्वयाः यक्वं कम जुल, मखु ला। आः सेयर याइपिं तसकं कम, सेयर याइपिं कम जुलिं न्यनीपिं कम जुल का। आः जिं न्हिं न्हिं बाखं छपु छपु जिं तयाच्वनागु दु का। थ्व लोक बाखं मखु कि, मेमेगु चाहिँ न्हू न्हू पति। छिगु हिसाबं चाहिँ आधुनिक सिबें नं लोक बाखनय् चाहिँ रुचि यक्व दु। लोक बाखनय् आकर्षण दु या। लोक बाखनय् आकर्षण दु। आः नं उलि हे दु, उलि हे यः नि मनूतय्सं। लोक बाखं न्यं न्यं नि का आः नं। आः जितः मतिइ हानं वःगु छु धाःसा, जिं आः थ्व किताब चाहिँ नि, थ्व ब्वनेत चाहिँ नि, किताब पसलय् वनाः स्वःबलय् आः नं रत्न पुस्तक भण्डार, मेमेपिं प्रकाशनतय्सं नि न्हू न्हू चाहिँ नि लोक बाखंत पिकया हयाच्वंगु दु। झी नेपालय् जक मखु, देश विदेशय् कलेक्सन यानाः व चाहिँ नि विजयरत्न आचार्य, छु छु, विजयरत्न हे खः थें, विजय थें आचार्य धाःपिं छु छु। इमिसं चाहिँ नि विश्वका कथाहरू, महान कथाहरू, विश्वको लोक कथाहरू धकाः नि। आः नं चाहिँ न्हू न्हूया चाहिँ नि 74 साल, 75 साल, 76 साल, उलि इलय् चाहिँ नि इमिसं लोक बाखं पिकयाच्वंगु दु। धायेबलय् मार्केट दुगुलिं इमिसं पिकल नि, मखु ला। मार्केट मरुसा ला पिकाइ मखु। अके झीसं चाहिँ नि पिकयाच्वना, तर झीसं ब्वनीपिं मन्त। आः गय् यानाः चाहिँ नि नेवाःतय्त चाहिँ नि झी नेवाः भाषां ब्वंकेगु, मखु ला। थ्व चाहिँ नि झी नेपाल आः छिं ला न्यंका च्वनादिल, न्यंका ला च्वनादिल, न्यंका च्वना। ब्वंकेगु निंतिं चाहिँ छु हिसाबं छु यायेमाल? व हे थुके झी दिग्गजपिन्सं नेपाल भाषा परिषद थेंयापिं दुगु ला, मखु ला। व स्वयाः नं आः झी चाहिँ नि नेपाल भाषा एकेडेमी हे दु, मखु ला। आः वय्कःपिं बिज्ञ बिज्ञपिं नि, वय्कःपिन्सं छु यायेमाल? थुके चिन्तन यायेमाल थें च्वं, चिन्तन याइपिं मरु या। सुयातं मतलब मरु। प्रेमबहादुर कसाःपिन्सं चाहिँ नि गुपति चाहिँ नि झी भाषा थकायेगु लागि चाहिँ नि योगदान यानावन, सनावन, मखु ला। चित्तधरपिन्सं चाहिँ नि सनावन, बुँमिया चाहिँ नि नेवाः भाय् किताब पिकयावन, मखु ला। सत्यमोहन दाइनं हे सत्यमोहन दाइ सिनाः झीत चाहिँ नि तःधं क्षति का धायेबलय् चाहिँ नि मनूतय्सं सुं नं सित ला राजनीतिक कार्यक्रमय् वय्कः मदयाः झीत क्षति जूगु दु धकाः धाइ। व छगू फर्मालिटी का व। हला। तर गुलिं गुलिं चाहिँ नि मनू सित धकाः धाःसा झीत क्षति हे जू का। आः सत्यमोहन दाइ मदयाः झीत तसकं तःधं हे क्षति का। छाय्धाःसा वय्कः 102 वर्ष जू, 103 वर्ष जूम्ह जूसां ब्रेन चाहिँ नि उलि हे बांलाः नि का। स्वास्थ्य जक बमलात का, जुइत बमलात, उखें थुखें जुइ मफुत। तर सल्लाह साउति बीबलय् ला वय्कःया अझं दनि नि। मखु ला, अझं थथे याये मानि, झीसं थुकथं या, थथे या, अय् धकाः चाहिँ नि मस्तय्त स्यनाच्वंगु दु, क्वय्च्वंपिन्त। आः चित्त व सत्यमोहन जोशी धइम्हसिके खय्त ला व स्वयाः नं चाहिँ नि, वय्कः स्वयाः नं चाहिँ नि विज्ञ विज्ञपिं नेपाल भाषाय् मरु मखु। प्राध्यापक माणिकलाल श्रेष्ठ हे जुल, डाक्टर कमल प्रकाश मल्ल हे जुल, वय्कःपिं अन्तर्राष्ट्रिय विद्वान त खः नि, मखु ला। तर वय्कःपिं चाहिँ नि प्राज्ञ चाहिँ नि छेँय् जक च्वनाः किताब च्वयेत व भाषण बीत उलि जक हे सक्रिय जुल का। वय्कःपिन्सं खास मेगु छुं नं खास ज्या याःगु चाहिँ खने मरु। सल्लाह साउति चाहिँ नि बी, सल्लाह साउति दु, वय्कःपिनिगु सल्लाह साउतिं चले जुल जुइ। तर झीसं छुं दय्का थकेमाः कन्हय् लागि अन्तर्राष्ट्रिय क्षेत्रय् दय्का तयेमाः, झीगु संरक्षण याना थकेमाः धइगु मरु। आः गय्के सत्यमोहन दाइनं भाषा धइगु जुइत चाहिँ नि डिक्सनरी माः, डिक्सनरी मरुपति भाषा जुइ मखु। मखु ला, भाषा जुइत चाहिँ नि माःपति डिक्सनरी जुल, साहित्य जुल, लिपि जुल, थथे थथे माः नि। डिक्सनरी नं स्यलाःपति माः धकाः या। आः स्यलाः डिक्सनरी मरुलिं थःगु प्रयास हे वय्कलं बचाधंगु नेवाः खँग्वः धुकू धकाः पिकाल, मखु ला, व जुल। अनं लिपा अन्तर्राष्ट्रिय साहित्य स्वल धकाः धाःसा नं एकेडेमी धइगु नि ततःधंगु भाषाय् दु का। चिचिधंगु भाषाय् एकेडेमी धइगु नं दय्के मखु। आः थ्व एकेडेमी धइगु माः धइगु चाहिँ नि सीकाः हे चाहिँ नि महेन्द्रं नं चाहिँ नि छगू चाहिँ नि, मखु ला, एकेडेमी वं थन दय्का थकल नि साहित्यया लागि। आः थ्व हे कन्सेप्ट कथं सत्यमोहन दाइनं नं झीके नं चाहिँ नि, झीपिं नं चाहिँ नि साहित्य झीपिं सक्षमपिं खः, पुलांगु साहित्य दु, आः नं साहित्य सृजना जुयाच्वंपिं झीपिं नं अन्तर्राष्ट्रिय ब्वये बहःपिं खः, मखु ला। उकिं झीके नं चाहिँ नि एकेडेमी धइगु माः धइगु हिसाबं नेपाल एकेडेमी दय्का थकल, मखु ला। थथे थथे। आः उ जक मखु, लोक साहित्य धइगु नं चाहिँ नि संसारय् न्यंकनं दु न्ह्याथाय् नं। विकसित देशपिन्के इमिके नं बांबांलाःगु लोक साहित्य दु, इमिसं कलेक्सन यानातःगु दइ, इमिसं संस्था दु, लोक साहित्य एकेडेमी दु, गुलिखय् ततःधंगु देशय्, मखु ला। व हे कन्सेप्टय् सत्यमोहन दाइनं लोक साहित्य परिषद दय्का थकल। आः वय्कलं म्हुतुं ला मधाः, मखु ला। तर वय्कःयात फर्स्ट चाहिँ नि थ्व लोक साहित्य परिषदत नं लोक साहित्य एकेडेमी यायेगु वय्कःया सोच दयेमाः का। जिगु बिचारय् वय्कलं धाःगु ला मरु, मखु ला, तर जिगु बिचारय्। आः व चाहिँ नि अन थ्यंक वय्कलं याये मफुसां नं लोक साहित्य परिषद धकाः गुपति दय्का थकल, मखु ला। उ छगू नं चाहिँ झीगु लागि तःधंगु हे खँ खः नि। ओके। छिगु हिसाबं चाहिँ उकिं सफू ब्वंकेगु निंतिं, अझ नं बाखं ब्वंकेगु निंतिं चाहिँ संघ संस्थातय्सं चाहिँ मखु, गय् यायेमाल, गय् यायेमाल धइगु चाहिँ नि झीसं बिचाः यायेमाल धइगु का। आः झीसं ला, आः जिं धाःगु धायेगु का, झीसं छुं याये फइ मखु, झीसं धयां छुं नं जुइ मखु। आः नेपाल भाषा एकेडेमी हे खः, ततःधंगु चाहिँ नि, अन विज्ञ विज्ञपिं दइ नि, प्राज्ञत दइ। आः उथें तुं, आः झीसं गय् याःसा चाहिँ नि, झीगु बाखंत चाहिँ नि, पाठकतय्सं यय्की। छिं ला आः ब्वनाः ला छगू हिसाबं ला प्रचार प्रसार ला यानादी धुंकल। धाःसा व हिसाबं नं अनुभवं ला न्यनीपिं ला यक्व दु खनी। न्यनीपिं यक्व दु, मखु ला। आः थुकी नेवाः साहित्यपति नं इमिगु ला आकर्षण दु धइगु जुल। तर सफू न्यानाः ब्वने माल ला चाहिँ नि मन्यात, मखु ला। आः थुकियात छु याये झीसं? ला? मनूतय्सं अझ चाहिँ नि जितः थ्व उतां लोक टाइम हे वज्र पब्लिकेसन धइगु थमेलय् दुगु छगू। उकिं इमिगु चाहिँ नि, इमिगु चाहिँ नि छु डंगोल धाःम्ह, पुष्कर डंगोल खः ला छु। वय्कःपिन्सं चाहिँ नि अन झीगु चाहिँ नि बांबांलाःगु साहित्यत ततःधंगु चाहिँ नि अन्तर्राष्ट्रिय स्तरया इङ्ग्लिसं पिकयाः बांबांलाः ततःधंगु सफू पिकयागु। अले थ्व करुणाकर वैद्यया चाहिँ नि झी चाहिँ नि रानीपुखूया चाहिँ नि अन च्वंम्ह किसि दु नि। किसिया उकी बाखं च्वयातःगु दु प्रताप मल्लया, मखु ला। व बाखं वं न्यनाः व गजब जुल खनी का। व द फोन याना व टाइमय्, लकडाउनया टाइमय्। आः छिसं ब्वनातःपति थ्व चाहिँ नि अन रानीपुखूया बाखं, थ्व बाखं घटना दु खनी, थुकी बाखं दु खनी, थ्व ला जिमिसं सि हे मस्यू। आः थ्व छिसं ब्वनाच्वंगु बाखंत, लोक बाखंत दक्व चाहिँ नि छिसं चाहिँ नि इङ्ग्लिसं ट्रान्सलेट यानाः चाहिँ नि बजारय् यंकल धकाः धाःसा थ्व यक्व हे चुइ थ्व। आः थुत चाहिँ नि गय् यानाः चाहिँ नि थ्व जिमिसं मनूतय् थ्व सम्पर्क तय् थ्व थुकी च्वयातःम्ह पति करुणाकर वैद्य धकाः जिके न्यना हःगु मखु ला। आः वय्कः करुणाकर वैद्य मदये धुंकल, वय्कःया काय्पिं चाहिँ नि लगनखेलय् दु, थथे थथे धकाः वय्कःपिं नां नं जिं बिया छ्वया मखु ला। आः सफू न्याये माःसा चाहिँ नि नाडा पसलय् भ्वताहिति थ्व दु रे। आः धयां छ्वया भ्वताहिति दु, नाडा थाय् नं, नाडा थाय् नं व सफू ला दु हे मखये धुंकल मखु ला। ओके, मनूतय्सं थ्व चाहिँ नि, थ्व पब्लिकेसन चाहिँ नि झी अन्तर्राष्ट्रिय स्तरय् यंकेत, इङ्ग्लिस भाषां ट्रान्सलेट यानाः यंके धइगु नं वय्कःपिन्के दु का। खला। अले मेमेगु छम्ह दु हानं वैद्य, वैद्यसां चाहिँ नि थ्व झी चाहिँ नि त्रिपुरेश्वरय् अन वैद्य चोक धइगु दु नि, होतराम वैद्य दु नि, मखु ला, वय्कःपिनिगु सन्तान का। आः वय्कलं छु सुरेन्द्रमान वैद्य खः ला छु, वय्कलं फोन यानाः का। छिगु प्रोग्राम जिं बाखं न्यनाच्वना, जिमि म्ह्याय् चाहिँ नि अस्ट्रेलिया, जिमि म्ह्याय् नेवाः भाय् मसः, नेवाः भाय् धकं थू। वं छिगु बाखं न्यंबलय् ला व ला गजब जुयाः चाहिँ नि थ्व बाखं जिमि अस्ट्रेलियाया भाषां चाहिँ नि पिकाये दःसा ज्यू। आः थुकी चाहिँ पाण्डुलिपि गन कायेगु, गुकथं कायेगु धकाः जितः फोन यानाः छु। ओके, पिने च्वंपिन्सं चाहिँ नि झीगु भाय्‌त चाहिँ ट्रान्सलेट यानाः पिकाये धइगु नं वय्कःपिनि इच्छा नं दु का। मखु ला। आः वय्कःपिन्सं मखु, अझ झीसं चाहिँ नेवाः भाषां चाहिँ ब्वनीपिं मन्त, मला। आः खय् भाषां ब्वंके माल ला कि छु याये ला झीगु साहित्य चाहिँ झीगु लोक साहित्य संरक्षण यायेत। उकिं खय् भाषां नं ट्रान्सलेट याना तये माल ला? झीपिं धाःसा खय् भाषां ट्रान्सलेट याये धाल ला साप हे यइ मखु का झीत। आः नेवाः मस्तय्सं ब्वं मखये धुंकल, इमिगु ल्हातय् झीसं भाय् थ्यंके मफुत झीसं, मखु ला? आः खय् भाषां चाहिँ तल धकाः धाःसा, किताब पिहां वल धाःसा ब्वनी ला इमिसं? इमिसं खय् भाषां ब्वंसां नेवाः भाय्‌या चाहिँ लोक बाखं ला इमिसं न्यनाः तन नि, संरक्षण नं जुइ नि। आः टाइम अनुसार वनीगु ला? गय् गुकथं थ्व नं जिं नं मस्यू, थ्वके नं जितः नं थुकी नं चिन्तन यानाच्वना। थ्व नं जड मतिइ पासापिं छम्हस्यां नं धया धया, मखु ला? उकिं झीगु भाषां खय् भाषां जक मखु, नेपाली भाषां जक मखु, अन्तर्राष्ट्रिय इङ्ग्लिस भाषां नं पिकाये माल। झीगु बाखंत गुलिखे बाखंत दु, आधुनिक बाखंत, मखु ला? झीसं नेवाः भाषां जक हे पिकाये। जि छम्ह यक्व नेवाः दँय् पञ्चायत कालय् पास सेमेस्टर धइगु नांजाःम्ह हे बाखं च्वमि खः। झीसं झीगु भाषाया चाहिँ नि, झीसं जक पिकाये, झीगु भाय्‌या बाखं चाहिँ नि खय् भाषां नं ट्रान्सलेट यानाः पिकाये माः झीसं। झीसं छाय् पिकाये इमिगु भाय्‌या? इमिसं माःसा इमिसं पिकाइ का। झीके अय् का, झीके छगू, झीपिं कय्‌कूगु छगू। उकिं आः थ्व त झीगु भाषा चाहिँ नि झीगु लोक बाखंत गुकथं चाहिँ प्रचार याना यंकेगु, मखु ला? आः थ्व उ टाइमय् छकः ला कमिक्स दय्‌काः नं पिहां वः, कमिक्स पिहां वः दु का उ टाइमय्, हला? गय् कि गुरुमापाया जुल, ध्वंचुलेचुया जुल, मखु ला, उ टाइमय्। आः थथे कमिक्सया पिकयाः यंकेगु खः ला मस्तय्त आकर्षण यायेत। आः थुकी चिन्तन जुइमाल थें च्वं धयागु कि थ्व लोकसेवा परिषदं नं छकः वय्‌कःपिं पदाधिकारीतय्‌सं नं बिचाः याये माल ला। छिं धयादीगु कथं बाखं न्यनीपिं चाहिँ यक्व हे दु, छिगु अनुभव चाहिँ वय्‌कःया नं नापं लोक बाखनय् चाहिँ मनूतय् रुचि चाहिँ यक्व दु। व हे खः या। खः हे खः नि। आःतकं जिं चाहिँ अनुभव यानागु थ्व हे खः नि। न्यनीपिं यक्व हे दु लोक बाखं। आधुनिक बाखं स्वयाः नं लोक बाखं चाहिँ न्यन। आः जिं चाहिँ नि विदेशी बाखं गय् कि टालस्टाय म्हिगः तिनि छपु जिं चाहिँ टालस्टायया चाहिँ नि अनुवाद याना तया। उ स्वयाः न्हापा चाहिँ नि चेखोभया नं तयागु दु, मखु ला? तर व बाखंत मनूतय्‌सं उलि चाहिँ नि यय्‌कूगु खने मरु का, ब्वनाच्वने मं मरु, न्यनाच्वने मं मरु का। तर लोक बाखं चाहिँ नि न्यं का, यक्वसिनं। नेवाःतय् जक मखु, आः व चाहिँ नि विदेशी झीसं चाहिँ नि जिं ब्वनी ट्रान्सलेट याना तयेबलय् व नं यः इमित। नेवाःतय् जक लोक बाखं धइगु माः धइगु मरु पाठकतय्‌त न्यनीपिन्त। तर लोक बाखं चाहिँ नि इमित न्यने न्ह्याबलें यः का। अय्‌पिं दु का। अले छम्ह सु, म्ह मस्यू ला। आः जिं बाखं तया दु का, मखु ला, युट्युबय् नं तया, जिं आः युट्युबय् नं तया बिया। अले व फेसबुकय् नं तया, व कपी यानाः वं युट्युबय् तया तइ सु। हँ? वं जिके छसः न्यन मन्यं। तर वया फलोअर्स त यक्व दु का, वया सब्स्क्राइब या 3-4 हजार थ्यं का। जिगु नकतिनि 1300 थ्यन का सब्स्क्राइब, मखु ला। अले जिगु बाखं कयाः वइबलय् तया तइ का। वं न्यने स्वने दइबलय् 3-4 हजार थ्यनाच्वनी अके भ्यूज या। भ्यूज या 3-4 हजार थ्यनाच्वनी। छिगु अनुभवं चाहिँ लोक बाखनय् चाहिँ रुचि चाहिँ यक्व हे दु मनूतय्, न्यनेगु चाहिँ रुचि दु, आः झीसं चाहिँ थ्व ब्वंकेगुपाखें नं चाहिँ रुचि अप्वय्‌के माःगु चाहिँ आः चाहिँ आवश्यक। थ्व झीसं चिन्तन याये माःपति जुल धइगु का, खः हे खः का थ्व। थ्व यय्‌क यय्‌क नं इमिगु ल्हातय् मार्केटय् झीसं थ्यंका मबीगु धइगु झीगु कमजोरी नि, मखु ला? उत्पादन याना बी माल। इमित यः यः चिज झीसं उत्पादन याना बी माल नि। मार्केट हे मरु जूसा का मेपति जू। तर अके न्यने यः पाठक दु लोक बाखंत। आः झीसं चाहिँ नि अकेत गय् इमिगु ल्हातय् थ्यंकेगु, न्हू पुस्तां गय् ब्वंकेगु धइगु चाहिँ झीसं धाये मफुत। आः गय् यायेगु थें यायेगु। आः शान्तराज दाइ, थन तक झाल, मुंगु ई बियादिल, अपाल अपाल सुभाय् देछानाच्वना। नापं हाकनं छकः सिरपाः त्याकू दुगुलिं अपाल अपाल भिन्तुना नं देछानाच्वना। सुभाय् का ला। थौं वयाः इन्टरभ्यू बी दत। न्ह्याइपुसे च्वन, तर इन्टरभ्यू ब्यू जुइ ला जिं मं मदुमा, तर छिगु रिक्वेस्ट थौं म्हाः मधासे छकः लंकाः स्वीकार यानादिल का, लिपा नं नापलाये का। हाकनं छकः सुभाय्। ज्याझ्वः नेपाल मण्डल टेलिभिजनपाखें छिसं साहित्य झीगु गौरव स्वयादीगु जुल। थौंया ज्याझ्वःस लोक साहित्य परिषदपाखें थुगुसी करुणाकर सिरपाः नांजाःम्ह साहित्यकार भाजु शान्तराज शाक्यजुयात ब्यूगु सन्दर्भयात स्वाकाः वय्कः हे साहित्यकार भाजु शान्तराज शाक्यजुलिसे खँल्हाबल्हा यानागु जुल। ज्याझ्वःपाखें उजं फ्वनेमाःगु इनाप यानागु जुल। ज्याझ्वः स्वयाच्वनादीपिं सकसितं सुभाय् देछासें नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादीत इनाप यासें थौंया ज्याझ्वः थन हे क्वचाय्के त्यना। सुभाय्।